नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही बढ़िया बात सुणावों। माँ खुद आपरे बेटे ने सोर क्यों बणायो और जिण दिन सोर ने ज्ञान होयो और उण दिन वो सोर सोरी करणे रो धंधो सोड़ एन राजा रे होमे जान आप जको आत्मसमर्पण क्यों कियो। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और चैनल माते पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। तो दोस्तों, आ एक पुराने जमाने री बहुत ही बढ़िया बात है कि गुण की खबर गुणी नर जाणे। मिनख हमेशा गुणों ही उणी पहचान होया करे, और जको मिनख गुण होमले री अगर पहचान करे, तो वो मिनख कदी जिंदगी रे में ठगीजे नी, वो मिनख जिंदगी रे में कदी सळीजे नी, वो कदी जिंदगी रे में घाटो नी ले। और जको मिनख गुण नी देखे और आप जाणो या तो उणे खूबसूरती देख ले या उणे कपड़ा देखन ओळखे, कपड़ा देखन संग कर ले, तो वो मिनख एक न एक दिन जबरदस्त बहुत बड़े बड़ो धोखो खाया करे। तो एक गांव रे मों एक बहुत बड़ो छोर हो। वो छोर आपरी माँ रे हाथे रहतो, यानी माँ न बेटो दो ही रहता। तो वो छोर तो हो हीज, हाथे हाथे एक बहुत बड़ो माहिर जुआरी भी हो। उणे जुआ खेलणा बहुत ही बढ़िया आवता। अरे वो एक अच्छो जुआरी और अच्छो है जको बहुत ही उणमें देखो हर चीज रे मों कला सहीजे, भजनी भजन गावे नी, तो ही वारे मों कोई न कोई कला वे जणो वे आपरी कला री प्रस्तुति दे और आपरे कला रे हिसाबों वे प्रदर्शन करे। हर कोई काम करो नी उणे मों कला री जरूरत पड़े। तो छोरी करणे री आ भी एक कला है, पर हरेक हूँ छोरी को वे नी। जावे तो छोरी करणे और पड़े के तो फटाफट जूत खमन आवे, के पछे उठे अळूझन पड़े जको दन ऊगे जेळ रे मों मिले, जावे कार में आवे अखबार में। तो एक बहुत बड़ो वो जुआरी और माँ उण आपरे बेटे ने रोज के, बेटा, तो आपणे छोरी करणी बढ़िया अच्छी चतुराई ऊं करणी, क्योंकि आपणो खानदानी धंधो है और थू बहुत ही बढ़िया धंधो हीखोड़ो है और अच्छी अच्छी छोरी किया कर। तो वो लड़को माँ काम भळावे, माँ हिकावे, माँ सपोर्ट करती वे, तो वो भला लड़को क्यों आणो करे और वो क्यों छोरी नी करे? वो तो छोरी ज करी। और कहो, माँ, आज मैं जाऊं और बढ़िया हूँ बढ़िया छोरी करन आऊं, मने तू जावण दे। अब वो लड़को ज्यों ही है जको आपरो बेस है जको चेंज कियो है, अच्छा अच्छा बढ़िया कपड़ा पहरिया, देखो धोळा धोळा मोटा मोटा छोळा हिड़ा दे और धोळा कपड़ा पहर दे और पाटी हकरी पाड़ दे, टाई वगैरह लगा दे, एन खासा बढ़िया कंपनी रा बूट पहर ले, मोजा वगैरह पहर ले, जेब रे मों पेन घाल दे, मोबाइल हाथ में राखे और पसे 50-100 मिनखों, 1000 मिनखों रे मों बेवे तो कई कई ऐंदा लोग वे जका देखो जको गुण पारखे, जको उणे बोला और के तो हाली हूँ पारख लेई, के बोलियो जणो बोली हूँ पारख लेई। पर कई लोगों ने ध्यान नी वे जणो बे देखे है कोई ओ नेतो, है कोई ओ सलतो आदमी, है कोई अमीर बाप री औलाद, और उणे अण तरीके हूँ पहचान करे। तो उण जुआरी कहूँ कीनो, बढ़िया अच्छा कपड़ा पहरिया है, माथे रे मों तेल फुलेल लगा दियो, और जको आपरे हम परो दे नाई जी री दुकान माथे। अब वो नाई री दुकान रे माथे जान ऊभो रियो है और नाई देखन एकदम यूं हक्को बक्को रह गयो रे म्हारी दुकान रे माथे, और इतो बड़ो हाई फाई आदमी आज दिन तक को आयो, पहली बार आयो है, क्यों नी मने इणो मान सम्मान भी करनो चाहिए। नाई कोई कटिंग करता जको बीच में ही बैठो होन, आओ साहब नमस्कार, प्रणाम किया। यूं करन वो दरवाजे माथे ऊभो रियो अन बा कुर्सी पड़ी पाड़ जको साफ करी, बिराजो आप हेठा बो, मैं कटिंग करनी है, बिल्कुल कटिंग करनी है। तो एक कटिंग मैं कर दूं और उणने बाद रे मों मैं पहला नंबर आपरो ही लगाऊं। अब नाई उण जुआरी ने हेठो बणायो। अब नाई ने ठा नी के भाई ओ धोखेबाज है, के जुआरी है, के चोर है, कोई पतो नहीं। उण कपड़ों ओळखाण करी, बैठायो, पाणी पीजो? के नहीं, पाणी म्हारे पीवड़ो। अब है जो कने पाणी री बोतल राखोड़ी, कोई है जको एक बैग लियोड़ो, और है जको उण कुर्सी रे माथे बैठा और उण बढ़िया मेहनत कर उण नाई है जको उणी हजामत करी। और कटिंग कर बाद रे मों के थोरे ठीक है साहब, देख लो, बढ़िया कटिंग होड़ी है। के हाँ, सब ठीक है। और कुर्सी रे माथे नीचे उतर अर होभा करते कहूँ लागे। और नाई जी ने कह्यो, वाह रे नाई जी वाह, बहुत ही बढ़िया कटिंग करी हो। मैं तो यूं ही बाजार में दाव जटी कटिंग कराऊं और थोरी दुकान रे मों तो कदी आयो ही नी। इतनी बढ़िया कटिंग करी है, इतनी बढ़िया कटिंग करी है। और मैं जको म्हारे कने वे शब्द ही नी है जको थोने धन्यवाद दे सकूं और शोभा कर सकूं। और नाई है जको ये शर्मिंदगी महसूस करी और हामे बोलणे री हिम्मत पड़ी कोनी। और कह्यो, अरे नाई जी, म्हारे रुपया तो थोने देवणा, पण है जको पाकेट घरे पहुंच गयो। अब नाई जी इतो मान सम्मान कर परो, पसे थोड़ो ही कहीजे के रुपया देणा पड़ी, हैं? नाई जी के रुपया तो लियो घरों, लान दीजियो। के लान कहूँ दे? ओ लड़को किणो है पाड़, नाई जी कने एक 6-7 साल रो लड़को, और 6-7 साल रो लड़को वे, अब खुद नाई जी हरमावे जो वो लड़को उतावळो पड़न क्या वास्ते बोले? 6-7 साल रो लड़को अन वो लड़को खड़ो अन उण जुआरी कह्यो, नाई जी यूं करो, इण लड़के ने थे जको म्हारे हाथे मेल दो, लड़के ने म्हारे हाथे मेल दो और म्हारो घर नेड़ो ही है जको मैं पइया देन मेल दूं। नाई जी कह्यो, भाई कह दियो है तो अपणे कहूँ बच्चो ही जाई और भेळो तो घर देख न आई। कह्यो, बेटा थूं जा, साहब रे हाथे जा, जको थने पइया दे थूं लेन आ। लड़के कह्यो, हाँ जाऊं। अब वो जुआरी उण नाई जी रे उण बच्चे ने ले और हाथे हाथे रवाना होयो और बराबर आगे मार्केट पड़े, बाजार पड़े, बाजार रे मों बड़ी एक सेठ री कपड़े री दुकान, बड़ो व्यापारी हो कपड़े रो कोई। और उण कपड़े री दुकान में जान खड़ा और कपड़े री दुकान वाले मन में विचार देख्यो, और लागे तो कोई हाई फाई आदमी। कह्यो, साहब आओ, बैठो, बैठो, बैठो। उठे बैठा और थारे दुकान रे मों महंगे हूँ महंगो कपड़ा वे नी, वे कपड़ा लाओ। अब उण दुकानदार तो उणियारो देखन ठा पाड़ लियो कि है कोई, मतलब शकल देखन ठा पाड़ियो, कपड़ा देखन कि है कोई है जको घराणे रो मिनख, है कोई कमाईड़ी पार्टी हस्ती है, और इने है जको बढ़िया महंगा हूँ महंगा कपड़ा बताओ। कने हा जका बताया, अणु ही महंगा तो पाड़ोसी करूँ लान बताया, और अच्छा अच्छा जरी रा थान रेशम रा वस्त्र बताया। आप जाणो दाएक ड्रेस तो आपने फड़ा दी और हात आठ एक ड्रेस आपरे जको माताजी रे वास्ते पैक करा दी। हकरी गोंठ भरी बांध, ए जको मूंगी मूंगी रेशमी वस्त्र, ए जरियाला, खासो बिल बणा दियो, खासो मोटो पोटको परो बांध। कह्यो रे, रुपया तो देवणा, पण रुपया तो म्हारे घरे रह गया। हैं? अब ड्रेसो हैंग फड़ा दी, बिल खासो हावळ बणोड़ो, एन उण हेठ ही कम कम तो ये आप जाणो 2-4 हजार रुपया तो उण इत्ते कपड़े लारे कमाया ही वेला। अब 4 हजार रुपया री कमावण वो ग्राहक है जो ही जातो रे, कपड़ो फड़ा दियो, 2 घंटा खोटी किया, तो पछे सुबह री सुबह री बोणी खराब हो जावे, दन पूरो केड़ो बेकार जावे। और सेठ जी कह्यो तो रुपया तो कई कोनी, थे लान दो रा, बीजो कहूँ। के रुपया लान कहूँ दे, आ पोटकी लेन जाऊँ, ओ म्हारो बच्चो है, बच्चो तो सेठ ही ऊभो, बेचारो हरमावे हो। बच्चे रे हामे हाथ करन कह्यो, म्हारो लड़को अठे ऊभो है, और मैं जाऊँ आ पोटकी घरे मेल लाऊँ, थारा रुपया लान दे दूँ। अब उण कपड़ो रे व्यापारी मन में विचार देख्यो, भाई, इणो बच्चो अठे ऊभो है, तो आपों ने किण बात रो होश है, मने बताओ। आपों ने तो कोई बात रो होश ही कोनी। एन ओ है जको रुपया लेन आई मने दे दे, पछे बच्चो अन ओ दोई जाता रही। अब वो व्यापारी ने बच्चे ने कह्यो, बच्चा तू हेठो बे, ए हमार पाछा आवे। लड़को तो वो बैठ गयो, लड़के ने उठे बैठनो कह दियो कि तू हेठो बे, मैं हमार पाछो। अब वो जको जुआरी सीधो घरे गयो, घरे परो जा एन आपरी माँ ने कह्यो, माँ ले आ गोंठड़ी, ए मूंगा मूंगा जरी रा थान रेशमी वस्त्र लेन आयो थारे वास्ते एन म्हारे वास्ते, ए हावळ मेल दे। एन अब है जको मैं म्हारे में हूतो हूँ, पर मैं दो जणों ने ठगन आयो हूँ। एक तो नाई जी ने ठग्या, अब नाई जी रे तो घणो नुकसान होयो कोनी। एक नाई जी ने ठग्या, एक ठग्यो बाजार रे में मोटे व्यापारी ने, और व्यापारी जरूर राजा रे दरबार में जान शिकायत करी। पर माँ, तू होश मत कर, मैं निपट लेऊं, पर थू यूं कर, हमें जा बाजार में जको इण बात रो पतो लगा। भाई, म्हारे प्रति बों कांई षड्यंत्र रच्यो है, मने पकड़ने रे वास्ते बों कांई उपाय कियो, कांई है जको बों निकाळ निकाळ्यो है, थूं आन बात बता और बोंरे विरोध रे मोह में मैं खड़ो हो जाऊं। जड़ देतोणी म्हारी योजना मैं बणा देऊं, थूं जा जको पतो लगा न आ। अबे जको उण जुआरी री माँ बाजार रे मों गई। अठीने ओ सेठ है जको कई जेज तो आपरे उठे अडीकियो, आधो घंटो अडीकियो, घंटो अडीकियो, 2 घंटा अडीकिया, पर उण लड़के रो पिता तो आयो ही नी। सेठ मन में विचार देख्यो, रे रुपया देणा वो आदमी पोंतर गयो की करो, या घर दूर है। और है जको सेठ जी थाकन उण लड़के ने कह्यो, बेटा, हाल है जको थारे पिताजी आया कोनी? के म्हारे पिताजी अठे के वास्ते आवे? हैं? के अठे के वास्ते आवे? तो अठे को आवे नी? के ना, अठे को आवे नी। तो मने लेन हाल थारे पिताजी कने। अब लड़के रे पिताजी तो बे नाई जी है। और सेठ जी देख्यो कि ओ उण जको अपणे कनूं वस्त्र लेन गयो जुआरी, और उणरो बेटो वेला। अबे जको उण सेठ कह्यो, ले हाल थारे पिताजी कने मने लेन हाल। लड़के कह्यो, तो हालो म्हारे भेळा। अब घणी टाइम हुई, लड़को ही वो कायो होयो भाई, हाल तक वो आदमी तो आयो है कोनी, पिताजी घणो ही मेलियो, पण वो अठे मने बैठान गयो परो। अर वो व्यापारी उण लड़के ने लेन दे नाई री दुकान माथे। और नाई जी री दुकान माथे जान उण लड़के कह्यो, ए ऊभा जका म्हारे पिताजी। और उण व्यापारी कह्यो, थारे पिता या थोड़ा ही है, थारे पिताजी तो वे हा। और के नाई जी जोर ऊं री बळन कह्यो, वे पिताजी कुण? अणरो पिता तो मैं हूँ। ओ म्हारे ही दियोड़ो, मने ही है जको भगवान दियो है, म्हारो ही लड़को है, इणमें कोई दो राय नहीं है। अब है जको सेठ आपरी पूरी बात बताई, नाई जी आपरी पूरी बात बताई, जणो बे दोनों मिनख समझ गया। वो न मती वो, आपरे हाथे बहुत बड़ो धोखो होयो, जके में कोई फर्क नहीं, कोई दो राय नहीं, अपणे हाथे धोखो वे गयो है, एन हमें करो कांई। अठी अठी जोयो, उण आदमी रो तो कोई पतो लागो कोनी, वो तो एक चोर हो, जुआरी हो, जको बां दोनों ने ठगन गयो। अब नाई जी तो घणा ठगीज्या कोनी, एक हजामत करी है, इयां ही जाणी मैं जको रुपया लिया कोनी, पण सेठ ने जको बर्बाद कर वो गयो। हेठ कह्यो, राजा रे दरबार में जाणो, पण एकलो मैं हूँ को जाईजे। अब नाई जी कवे एक साला का, के एकला तो हूँ नी जाईजे, तो थोड़ो नुकसान तो म्हारे कियो, मैं हूँ थोरे भेळो घणो ही हालूं। हेठ कह्यो, भाई नाई जी, म्हारे भेळा हालता वो जणो तो राजा रे दरबार में जाऊं, नी तो नी भाई फटी करूं, बीजो कहूं। नाई जी कह्यो, ना, फटी नी करणी। आज तो आ म्हारे तो छोटी छोरी करी है, और काले भळे कोई गरीब आदमी ने ठगान जाई जको मैं थोरे भेळो हालूं, राजा रे दरबार में जान ओपे शिकायत कर दो। अब सोरटो तो वो घरे जान आपरे खूंटी ताण हूतो है, और ए दोनों नाई जी एन वो कपड़े आळो व्यापारी हेठ, दो ही राजा रे दरबार में गया, जान के वो फरियाद, फरियाद महाराज, फरियाद। राजा बारे आयो। आन कह्यो, भाई, किण बात री फरियाद है? कह्यो, महाराज, हमें महाराज जी कोई है जको देखो, राजा महाराजा री सभा होती ही रहती और कोई न कोई मेहमान तो बारे कने बैठो ही रहतो, बे एकला रहता ही कोनी। और हमें कोई बैठा, राजा ने कह्यो, महाराज, कोई छोर आयो जको मने ठगन गयो और कोई ठगा। और कह्यो, रे, थने ठगिया कीकर? नाई जी कह्यो, घणो तो कईं को ठगियो नी, यूं तो भगवान बाजी राख दी, पण मैं तो उण माथे विश्वास कर म्हारे लड़के ने हाथ मेल दियो। अगर वो लड़के ने लेन जाणो हो तो वो जा सके हो, क्योंकि मैं तो उणने हाथ मेलियो। आपरी पूरी बात बताई। पछे व्यापारी आपरी पूरी बात बताई कि यूं म्हारे कनूं एक है जको अच्छा अच्छा जरी रा थान रेशमी कपड़ा लिया, मोटो पोटको बांध लेन गयो और नाई जी रे लड़के ने म्हारे कने छोड़्यो। पछे मैं लड़के ने लेन गयो, मैं तो दो ही है जको लूटीजोड़ा मिनख, अब जाऊं किण कने? राजा कह्यो, अपणी नगरी रे मों तो कोई छोरी आज पहला ही हुणी कोई नी, और आज है जको कोई नयो सोर वापरियो है, छोरी करे, तो उण सोर ने पकड़ो। अब राजा रे दरबार में तो हाळी, बाळदी, नौकर, साकर, कोमदार, दास, दासियों, पोरायत, घणैया खूब आ, कोई बात री कमी नी। अन राजा कह्यो, मैं म्हारे जको कोटवाल ने कूं, दन ऊगे उणने पकड़ ले। जेड़े राजा रे दरबार में एक तो आप जाणो कोई नर्तका बैठी ही, लखू नाम री नर्तका बैठी, एक है जको घोड़ों रो व्यापारी कोई आयो। अर घोड़ों रो व्यापारी बैठो होन बोलियो, राजन, जको आदमी सोरी करे है नी, उणे कने फोगट रो धन आवे। जिण मिनख ने आप जाणो फोगट रो धन प्राप्त हो जावे, तो वो मिनख कदेई सीधे मार्ग नी हाले, वो हमेशा ऊंधो ही हाली, क्योंकि फोगट रो धन आवे जणो माया रो नशो सेको सड़े। और मेहनत करन अगर धन कमायोड़ो वे नी, तो उणने आप जाणो कदी धन रो अभिमान नी वे। और महात्मा कह्यो भी है, पांच जणा तो हीधा हाले ही कोनी। औंधो नाग अभागियो न मदवो न मायादार, ए पोंसों हीधा नी हाले, साए हुनर कर लो हजार। एक तो औंधो आदमी वे, उणने तो वो रस्तो नी दिए जणो वो हीधो हाले कोनी। और एक नाग, नाग रे पग है जको पेट रे मों वे, वो पाताळी हाले, इण वास्ते उण हीधो हाले कोनी, वो हमेशा पेट रे ओंठे हूँ हाले। और एक अभागो आदमी वे, वो हीधो कदेई हाल नी सके, क्योंकि उणने भाग में लिखोड़ो कोनी हीधो हालणे। और मदवो, जिणने आप जणो कोई नशो कियोड़ो वे, तो वो कदी हीधो नी हाले, एकर तो अड़ने डगी और एकर अड़ने डगी। और एक फोगट रो धन आवड़ो वे, बेफालतू रो धन घर में आवड़ो वे, माया रो नशो सड़ियोड़ो वे, तो वो आदमी हीधो कदे नी हाले। उण आदमी रे रुपया कठे जाई, के तो कोर्ट कसेड़ियों में जाई, के कतई कटई है जको दो नंबर में पइया जाई, और के जको वो मतलब वेश्यावृत्ति करी, कहीं न कहीं तो वो ऊंधा खाडा खोदी खोदी, क्योंकि उण कने धन घणो ही वे, धन वो फोकट रो आवड़ो वे, जणो वो फोकट रे धन री परवाह बिल्कुल कम करे, वो यूं हमेशा यूं ही आस राखे भळे आ जाई। जके आदमी मेहनत करियोड़ी वे, उण आदमी ने ठा है धन कमावणो कितो दोरो है। 1 रुपयो अगर फालतू रो कटे गमा दियो तो दूसरो रुपयो भेळो कीकर करो? इण वास्ते वो फालतू रो आठ आनो ही कदेई खर्च नी करे। जणो उण घोड़ों रे व्यापारी कह्यो, महाराज, मैं घोड़ों रो व्यापारी हूँ और उण कने अगर फोगट रा रुपया आवड़ा है तो आपरे नगरी रे मों मैं 2-4 दिन दुकान राखूं, एन वो घोड़ा खरीदने जरूर आई। और घोड़ा खरीदने आई नी, जणो मैं उणने पकड़ लेऊं। अब वने इण बात रो ठा नी के उण जुआरी री सोरटे री माँ अपणे जको सभा रे मों बैठी है, इण बात रो वने पतो कोनी। और देखो, कोई भी ऐसी पर्सनल बात वे जणो हमेशा सोने सोने बात करिया करे, के नी भीतों री कोन वे, भीतों रे कोन तो को वे नी। पर जको इणो कहणे रो मतलब है कोई दूसरो हुण ले। एक है जको लखू नोम री नर्तका बैठी। नर्तका कह्यो, महाराज, जे अगर रुपया ज्यादा आ जावे तो घोड़ा तो वो खरीदे कि नी खरीदे, पर म्हारो नृत्य देखणे वो जरूर आए, क्योंकि उणने बे रुपया आवड़ा है और बे रुपया है जको ऊंधा ही वो खर्च करे। म्हारे कने नृत्य देखणे आई, जणो मैं उणने धर दबोचूं, उणने मैं पकड़ लेऊं और आपरे दरबार में पेश कर देऊं। जद राजा तो इनाम राख दियो। इयों अगर वो पकड़ीजतो वे और थोरे हाथ में आ जावे, थे पकड़न लावो, तो म्हारे होमे कर दीजो पेश, एन थोने मुंडे रे मांगे दे दूं इनाम। अबे जको वा नर्तका तो आपरे घरे गी परी। एन वो घोड़ों रो व्यापारी गांव रे मों हाट लगा दी। एन बा जुआरी री माँ, सोर री माँ आपरे घरे गी परी। अबे जको घरे जान कह्यो, बेटा, अबे जको थारा दन मोन मोळा आया। कह्यो, माँ, म्हारा दन मोन मोळा कीकर आया? कह्यो, बेटा, इण नगर रे मों एक नगर नर्तका है, और वा नर्तका बीड़ो उठायो कि मैं सोर ने पकड़ूं, एक घोड़ों रो व्यापारी है, उण कह्यो मैं पकड़ूं, अबे जको थने पकड़ ले। कह्यो, माँ, होस मत कर, बे मने पकड़ी, मैं वाने पकड़ूं। वे तरकीब लगाई है, तो अब थे मने टेम माथे बात करी है, और वेळा रा वावड़ा मोती नीपजे, मैं कोई सोर यूं ही को बाज्यो नी, म्हारे मों ही कहीं न कहीं गुण है, और वे तो मने पकड़े कि नी पकड़े, उणूं पहला वोने है जको मैं बर्बाद कर दूं। अबे जको उण कऊं कीनो, एक है जको बढ़िया व्यापारी रो रूप धरियो। कण? उण छोर व्यापारी रो रूप रो धर एन उण गांव रे मों प्रवेश हुयो। आगे जको घोड़ों रो व्यापारी खड़ो, घोड़ों रो व्यापारी खड़ो, अन उण घोड़ों रो व्यापारी हूँ जान रोमा सोमा कीना। एन उण रोमा सोमा कीना न कह्यो, घोड़ा बीजा चाहिए? के ना, घोड़ों ने मैं कांई करों, मोरे तो कटी बारे काम काज करने जाणो वे, तो मैं नौकर ने मेल दूं, घोड़ा मोरे सहीजे कोनी। पर थे बारूं आवड़ा मोरे गांव रे मों तो मोरा तो मेहमान हो। इयों करो, आज हालो मोरे घरे जको चा पाणी करो, मोरे घरे रोटी जीम लीजो। अब घोड़ों रे व्यापारी देखियो रे, आ बात ही हासी है। है कोई अण नगरी रो ही कोई है जको सेठ साहूकार, ओ घोड़ों ने कांई करे, और आपणे एक दिन आपरे घरे आवणो कह्यो है, आपणी चाकरी करणी चावे, तो भूख हूँ पाड़ा भांगो न हालो जको इणे भेळा जाओ, एन आज है जको इणी सेवा स्वीकार कर लो, इणे घरे रोटी पाणी करो। तो के हालो बीजो कऊं। अबे जको उण जुआरी सोर एन उण व्यापारी ने, घोड़ां रे व्यापारी ने हाथे लियो, आपरे खुद रे व्यापारी रो भेस बणावड़ो। घोड़ां रे व्यापारी ने हाथे परो लेन उण नर्तकां रे कोठे गया। नर्तकां रे बढ़िया हवेली बण्योड़ी। और अबे जको वो घोड़ां रो व्यापारी हो, वो तो बाहरलो आदमी हो। उणने इण बात रो ठा नी के ओ नर्तकां रो घर है, के ओ है जको इण व्यापारी रो घर है। अबे जको उण घोड़ां रो व्यापारी हमज्यो कि ओ कोई हेठ साहूकार बड़ो लागे जको ओ घर इणरो है, उणने ठा नी के वेश्या रो कोठो है। वेश्या ऊपर झरोखे हूँ दो आदमियों ने आवता देख्या, एन फटाफट आपरे हणगार किया, आपरे गहणो गांठो पहरियो और कह्यो, आने नृत्य दिखाओ, एन और है जको मन राजी करो, जणो आपां ने धन घणो ही दे। वाह भाई, ए दोनों है जको जान उण वेश्या रे घरे बैठा है। एन बा वेश्या आई, झट दे तोणी लोटो भरन लेन आई, वाने पाणी पायो। एन उण जुआरी तो पाणी पीनो कोनी, कह्यो पाणी आप पियो। वेश्या झट दे तोणी आपरे कमरे में गई। एन ओ है जको लारे लारे उण वेश्या रे कने गयो। और वेश्या रे कने जा और कह्यो, ओ है जको बहुत बड़ो व्यापारी है, कण, उण जुआरी कह्यो, ओ बहुत बड़ो व्यापारी है, एन अठे आया है और ये जको सेवा साकरी बढ़िया करजो, एन अच्छे कमरे में ले जान ने बणा दो। और सेवा में कोई कमी मत आवण दीजो। वेश्या देखो, इतो बड़ो ग्राहक म्हारे हाथ आयो, भले कहूँ चाहिए। एन ओ खूब पैसा देई, नृत्य दिखाओ, इणो मन राजी करो, और एन अच्छा पैसा देई ने हकरे कमरे में ले जान बणा दो। और है जको वो वेश्या ने आ जान बात करी और वेश्या आई। वेश्या एन उण घोड़ां रे व्यापारी ने कह्यो, हालो, उण कमरे में ऊपर बैठ जाओ थे। अण देखियो रे भाई, ओ आपां ने लेवण आयो हेठ है, इण घरआळी स्त्री होई, आपां ने कमरे में बणावे, आपां ने कहूँ, जान उण कमरे में हेठे बैठ जाओ। और अच्छे कमरे में आप जणो चौक पेच छारो और सेंट लगावड़ो, बढ़िया सुगंधी आवे, एन जान बैठो। एन अण जान कह्यो, बाकी कमी पेशी तो कईं कोनी? के कोई कमी पेशी नहीं है, तो बस थोरे है जको सेवा साकरी घणी करी और म्हारे थोड़ो काम है जको मैं काम जान आऊँ। कण, उण जुआरी कह्यो घोड़ां रे व्यापारी ने, वेश्या बा कने ही कोनी। म्हारे कहूँ एक राजा रे दरबार में जाणो है और मैं कहूँ अठे नगरी रो बड़ो सेठ हूँ, नगर सेठ हूँ, और राजा है जको मने बुलायो है, हाथों हाथ राजा रे दरबार में जाणो और मैं जान पासो आऊँ। थोरे वो घोड़ो है नी, वो घोड़ो मने दो जको मैं हमार जान पासो आऊँ। और जको व्यापारी कने घोड़ो जको बहुत ही बढ़िया कीमती घोड़ो, एन उण होकारो दे दियो कि जाओ जको घोड़े ने थे लेन जाजो परा। और झट दे तोणी फटाफट नीसो उतरियो, बारे जावण ढूको न वेश्या कह्यो, हिदुर जाओ? कह्यो, म्हारे तो काम है, मने तो जाणो पड़ी। तो ही थोरे काम है, थोरे काम कईं? अरे, मैं आपने कहूँ, मैं इण नगरी रो बहुत बड़ो सुनार हूँ। सुनार हूँ जको होना गहणे रो काम करूँ। राजा रे दरबार में जाणो है, राणी और एन कोई गहणो गोंटो है जको उण गहणे ने उजलावणो है, बढ़िया गहणो गोंटो है जको अच्छो बणावणो है। इण वास्ते मने झट दे तोणी हाथों हाथ जाणो पड़ी। वेश्या मन में विचार देखी रे, इत्ता बड़ा सोनी जी न आपणे गांव रे मो, आपे ओळखों ही नी। पर है जको बड़ा सोनी जी आपणे अठे कोठे में थोड़ी आया होई, आपणे अठे आया कोनी, आज है जो कोई व्यापारी हो कणी पूछियो जणो इणने लायो है। और वेश्या रे होमे देखन कह्यो, थोरे गळे रे मो गहणो गोंटो पहरोड़ो न, कईं तो ढंग रो गहणो गोंटो पहरो जो कोई व्यापारी देखे जणो यूं बरो है जो यूं जीव में नैसो तो रहे कि भाई आ व्यवस्थित है, नी दाव जेड़ो केड़ो पहरियो है। उण कह्यो, बात ही हाची है, म्हारो गहणो तो है मैलो हो गयो, उजळा दो कोनी थे? बिल्कुल उजळा देऊं। वो गहणो दो रो मने, उजळा हमार लेन आऊं पासो। पहला थोने उजळा देन जाऊं, पछे जाऊं राजा रे दरबार में। वेश्या आपरो बेशकीमती गहणो है जको एक गोंडड़ी बांध परो है जो और जो होनी जी जान उण जुआरी ने दे दियो। जुआरी निकलियो बारे, वेश्या रो वो गहणो हैंग ले लियो, एन आप उण व्यापारी ले लियो घोड़ो, एन दे आपरे घरे जान हू गयो। माँ ने कह्यो, माँ, ओ थारे होना गहणो माथे हीरा मोती जड़ियोड़ा, एन ओ है जको बेशकीमती घोड़ो, कठे जाणो वे तो अपणे घरे काम आवे। अब देखो, जिण घर में घोड़ा वे, वो कह नी, बालक बोलण मही मंथण यासक आवे द्वार, अरे सौथी पीठ पमंगरी स्वर्ग निशाणी स्यार, स्वर्ग निशाणी स्यार। और घर में घोड़ो वे, छोटो मोटो साधन वे तो आ ई एक स्वर्ग री निशाणी है सा। एन कह्यो, माँ, जकी वेश्या मने पकड़ने री कोशिश करती ही नी, उणो ही गहणो हैंग लेन आयो। जको व्यापारी मने पकड़ने री कोशिश करतो हो नी, उणी व्यापारी रो मैं घोड़ो लेन आयो। अब तू होश ही मत कर, पण थू जा बाजार रे मो, एन थू पतो लगा, बा वेश्या न वो व्यापारी म्हारे प्रति किण प्रकार रो षड्यंत्र रचे और मने पकड़ने रो केड़ो उपाय करे। तू हाथों हाथ जा, इण बात रो पतो लगा, मैं कोई नई योजना बणाऊं, नी तो वे मने पकड़ लेला। अबे जको उण जुआरी री माँ सीधी है जको बाजार रे मो गई परी। बा तो माँ खुद प्रेरित कर दी आपरे बेटे ने के बेटा सोरी करणी, सुथराई ऊं करणी, जा थूं थारे सोरी कर। और बा जुआरी री माँ बाजार रे मों गी, अठीने बा आप जाणो वेश्या थोड़ी जेजूं सज धज आपरो कोई नयोड़ो गहणो जको पैर पैराऊ, एन अडीके अजे आयो कोनी, अजे आयो कोनी, पर अजे खासो टाइम होगी। हमें वो व्यापारी मने अडीकतो होई, मैं जाऊं देखण। बा जो हाकरा कपड़ा बीजा पहन हंगार कर व्यापारी रे कमरे में गी, कमरे में जान ऊभी री। व्यापारी कह्यो, कठे वे भाई साहब? के भाई साहब कुण? के बे थोरे घरआळा। के मारे घरआळा कुण? बे मने लेन आया। के थोने लेन आया के मारे घरआळा थोड़ा ही आ। तो अरे वे तो कोई शहर रा होनी जी हा। एन उणे जको झड़ देतो नी, वो व्यापारी बैठो, होनी जी को आनी। तो वो मती, वो छोरी हो। हैं, वो छोरी हो। काले थे दरबार में हा, राजा ने कह्यो कि मैं सोर ने पकड़ूं, बिल्कुल। अरे तो वो सोर मिल गयो। अरे मारो गहणो हैंग लेन गयो परो। तो थोने होनी जी रो कह्यो? के हाँ, मने तो कह्यो हूँ सेठ हूँ, मारो घर है। और मैं तो जाणियो भाई थे और घरआळा हो न मारो है जो सेवा साकरी करे जणो आन हूँ तो बोलो बोलो बैठो वठे। वेश्या के जणो बह गया न बोला बोला। थोरो तो कईं लेगो कोनी? के घोड़ो हाकरो कीमती, महंगे हूँ महंगो घोड़ो जो मैं दे दियो। कहूँ बात करो, बात हाची करो। ए लो, व्यापारी रे पगों नीसूं जमी हरक। और वेश्या हारी उम्र, आखी उम्र कमान गहणो गांठो भेळो कियो जो हैंग उण सोर ने दे दियो। बे कईं चीज माथे रा दिन ऊभा रिया के हमें रोयो कहूँ पे। तो हालो राजा रे दरबार में, राजा ने बात करो, ओ सोर तो राजा ही पकड़ी। एन ओपे तो सोर ने तो खाली पकड़ने री बात ही करी ही, एन उणूं पहला वो सोर ओपने ठगन गयो। आए जको लखू वेश्या नर्तका, एन अड़ने जको व्यापारी घोड़ों रो सीधा दे राजा रे दरबार में फरियाद महाराज, फरियाद महाराज। राजा कह्यो रे केंगी फरियाद है, सोर ने पकड़ लियो? के सोर ने पकड़ियो कोनी, सोर पकड़ लियो। अरे वो सोर पकड़ लियो, सोर कठे है? अरे सोर पकड़ लियो मोने। कीकर? एन वो व्यापारी कूगियो, अरे मारो घोड़ो लेन गयो। महंगे हूँ महंगो घोड़ो मने कह्यो, मैं राजा रे दरबार में जाना हूँ, हाथों हाथ पासा हूँ, मैं नगर सेठ हूँ। वेश्या कह्यो, मारो गहणो गोटो लेन गयो परो। ए दोई ठगीज गया। राजा कह्यो, रे बेटे रे बापों, थे ठगीज गया, जणो वो सोर है तो कोई भाई मतवाळो सोर है, सोर है कोई भाई दिमाग वाळो, थोने ही ठग लिया। एन राजा कह्यो, सोर ने तो बीजो कुण पकड़ सके? आपरे कोतवाल ने कह्यो, थे पकड़ सको? कोतवाल कह्यो, महाराज, उण सोर ने तो मैं आराम हूँ पकड़ ले। अब देखो, भ्रष्ट नौकर वे नी, बोने काम भळावे जणो हतरे वार उबायो आवे। उण मोयलो एक वो राजा रो कोतवाल हो, कदी जिंदगी में काम पड़ियोड़ो हो कोनी। अबे जको बे तो रिश्वतखोर हा कोतवाल वगैरह सब। आप जाणो एक कोई सत्संग हालती, सत्संग हालती जणो हमें कोई प्रवचन करता महात्मा, और महात्मा कह्यो कि भई आ आत्मा है जकी अजर अमर है, आत्मा कदी मरे कोनी। जड़े हमें कोई एक चौधरी बैठो, और वो झड़ देतो नी बैठो, कह्यो, महाराज, आत्मा ही मरे, हैं, आत्मा ही मरे। अरे बेटे रे बाप, आत्मा कदी मरती? और गीता जी रे मों भगवान श्री कृष्ण अर्जुन जी ने कह्यो कि ओ शरीर है जको नासवान है, पर आत्मा तो अजर अमर है। आत्मा एक शरीर छोड़ दूसरे शरीर में प्रवेश हो जावे, लेकिन आत्मा कदी मरे कोनी। और थूं के आत्मा मरे? जणो कह्यो, महाराज, अब देखो चौधरी बड़ी चतुराई हूँ बात करी और बात जैड़ी देखी, जैड़ो सलण हो, जैड़ी बात हुणी, जैड़ी बात करी। के बिल्कुल आत्मा यूं मरे। देखो, लाख रुपया, 50,000 रुपया कमावण वाळो, पगार वाळो आदमी, गवर्नमेंट रो नौकर, और उण कने कोई दस्तखत करावणे वास्ते जावे, उण कनूं 50-100 रुपया मांगे, जणो उणी आत्मा मरी कि नी मरी? उणी आत्मा मरी कि नी मरी? उणी आत्मा मरे जणो वो लाख रुपया कमावण वाळो आदमी होमले कनूं 50-100 रुपया रिश्वत मांगे और सा मंगावे, थूं लान मने पा दे। उणे आ ठा कोनी, इणा पगरिया फाटोड़ा है, बेचारो अपणे कने साइन करावण आयो, दस्तखत करावण आयो, अपने साहब साहब करे, एन ओपी, ओ तो साहब के एन ओपी है जको भिखारी वण इण कनूं ए 5 रुपया हमें दस्तखत करावण वाळा मांगो, एन ओपी साहब कठे, साहब तो देवण वाळो वे, दातार तो देवण वाळो वे, इण कम टेम माथे जान दाव जेठी मजूरी करन थोरो है जको पेट भरियो, एक टेम रो खाणो इणो थे खादो। अब गवर्नमेंट घणी पगार दे, कम थोड़ी दे, तो ही मांगे जणो उणी आत्मा मरी कि नी मरी? जणो महात्मा ने स्वीकार करणो पड़्यो, वाकई में इणी आत्मा मरी। अब राजा रा वे जो ऐसा भ्रष्ट मंत्री या रिश्वतखोर, एन राजा कह्यो भाई कोतवाल ने सोर ने पकड़नो पड़ी, कि महाराज सोर ने पकड़ ले। जाओ। अबे जको अड़ने बुढ़िया ने ठा पड़्यो। बुढ़िया तो बा उठे नजदीक ही फिरती, जान आपरे बेटे ने कह्यो, बेटा, अब है जको थाने पकड़ण वाळो आदमी तय वेग्यो। कह्यो, माँ, मने पकड़ण वाळो, मने पकड़ण वाळो है कुण? कह्यो, बेटा, थाने पकड़ण वाळो है। राजा रो कोतवाल जको सब बड़ो अफसर है, एन वो है जको थने पकड़ी, चारों ओर सैनिकों रो जाळ है, एन वो पक्को ही थने पकड़ी। अब अण जुआरी ने सब पतो हो कि कोतवाल ने वो केड़ा लखण है, केड़ी उणी उठक बैठक है, किणे हाथे उठक बैठक है, सब पतो हो। और ओ है जको कह्यो, माँ, तू होश मत कर, और मने है जको तू बे जको जूनिया कपड़ा दे, और जूना कपड़ा परा पैर, एन उठूं है जको सीधो रवानो हुयो। वो सीधो रवानो हुयो जठे है जको बे जुआ खेलता नी, जुआरी जुआ खेलता उठे जा परो, वो है जको हेठो बैठो। बैठो अन धके है जको कई है, कोतवाल तो आळ हुआ, आपरा चार पांच आदमी ने कठे मेल दिया, थे चोर आवे तो पकड़ लीजो, आप उठे बैठा जुआ खेले। ओ ई उठे हमें जान बैठो। कोतवाल कहे, कौन जुओ खेलणो? कहा, हाँ सा, बिल्कुल जुओ तो, मैं तो जुआरी ज हूँ, जुओ खेलण आयो। अब कोतवाल कह्यो, म्हारा हूँ खेल जाई? बिल्कुल खेलूं, क्यों कोनी। तो धन कितो? के धन मैं हारूं जको थोने दे देऊं, धन कणो है? कुछ है जको धन बतायो, वो तुर तुर ही नर्तका कनूं धन लूटोड़ो, धन बतायो को धन घणो ही, खेलो। कोतवाल देखियो अर आज मौको आयो, ओ धन आप ही जीत लो। और वे पासा फेंकणा शुरू करिया, जुआ खेलते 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 खेलते, तगी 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 तगी, सौकी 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 करते करते करते, एन नंबर आयो उण कोतवाल रो, लगाओ दाव माथे, के म्हारे हाथ रे में अंगूठी है जकी लगाओ। के मन में जोड़ियो, आई तो सहीजे, बीजो म्हारे काऊं सहीजे। लगाई बा अंगूठी दाव माथे, अंगूठी दाव माथे लगावते ही झट देतण वो आदमी जुआरी है जो जीत गयो, बुढ़िया आळो लड़को जीतो। और जेड़े बारू कोई दौड़तो दौड़तो आदमी आयो, कोतवाल साहब, कोतवाल साहब, राजा आपने बुलावे। और राजा बुलावे जणो कोतवाल ने हाथों हाथ जाणो पड़े। एन अंगूठी बे हार गया, भले थोड़ी जे जुआ रमणा हा तो ही हम करे कहूँ, राजा बुलायो। कोतवाल रवाने होण ढूको, कह्यो, मैं हमार पासो आऊँ, राजा बुलायो है, थोड़ी जे पासो आऊँ। के थे तो आराम हूँ आओ, जाओ। अब वो कोतवाल तो आप जाणो राजा री नगरी में गयो परो, राजा रे दरबार में। ओ है जको बींटी ले परो सीधो दे कोतवाल रे घरे, और जगह जायो कहूँ भाई। सीधो कोतवाल रे घरे जान, कोतवाल री घर री बा स्त्री घरे ऊभी, जान कह्यो, आज है जको मैं एक बहुत ही दुखद हमासार लेन आयो। उण कोतवाल वाली स्त्री कह्यो, अरे थे दुखद हमासार लाया केड़ा? के बहुत ही बड़ा दुखद हमासार है, कोतवाल साहब ने राजा पकड़ लिया है। राजा पकड़ लिया, होयो कई? के वो मती वो कोई रिश्वतखोरी में पकड़िया है और राजा है जको राजा रा सैनिक अठे मेले जांच करने वास्ते। इण वास्ते मने है जको कोतवाल साहब कह्यो, घर में कोई कीमती धन वे जको ले परान अठूं है जको बाहर निकल जाओ। बुने विश्वास नी वे के आ बात कूड़ी है। म्हारे पतिदेव यूं कदी कही नी। कह्यो, अरे से कई करो, मोड़ो मत करो, मोड़ो करियो तो रेड पड़ी आन मार। एन पसे कई हाव से तो मैं तो अठूं दौड़ जाऊं और हाथे हाथे थोने पकड़ जेळ में बंद कर दे। वा कह रे मन में विचार देखियो, अरे आ तो हो ही नी सके। और म्हारे पतिदेव है कठे? राजा रे दरबार रे मों, राजा रे उठे जको राजा पूछताछ करे। मैं झूठ नी बोलूं, देखो म्हारे हाथ में अंगूठी री, अंगूठी किणी है? कि अंगूठी तो म्हारे पतिदेव री है। अब कहूँ कोतवाल री घरआळा हूँ सोने सोने उठे जुआ खेले। एन राजा हूँ सोने सोने, बे तो राजा रा भ्रष्ट नौकर आळसू हा। देखो, घणा दन रिश्वत खावो, बा रिश्वत खाली एकली नी आवे। रिश्वत खाली एकली नी आवे, उण रिश्वत रे हाथे हाथे आगले रो दुख, आगले रो संकट, आगले आदमी री रिश्वत देवण वाले री मजबूरियों बे हैंग हाथे आया करे। और वे पसे रिश्वत लेवण वाले रे घरे ही रहे और एक न एक दिन वारो बहुत बड़ो जाळ फैले अन पसे जको नी बहुत बड़ी दुर्गति होया करे। आखी उम्र रिश्वत खादी और बा वींटी देखी उन्हें विश्वास होयो, मों जान बे कीमती कीमती बेशकीमती गहणो, राजा रे दरबार होने वाली ईंटों लावड़ी बे हैंग गोंडड़ी बंधा दी। कह्यो, हमें थे थोरे अठे ऐश करो, अठे रेड पड़ी तो थोरे होश करने रो काम ही है कोई। थे थोरे बैठा जलसा करो और अठे जांच करी थोड़ी देर जाता रही, पछे जो कोतवाल छूट जाई। ओ है जको बा कोतवाल री अंगूठी ले ली, बींटी ले ली, घर में कोई होने वाली ईंटों इन बेशकीमती रतन आभूषण जको लेन सीधो घरे आप घर जान हू गयो। माँ ने कह्यो, माँ, ओ धन है जको तू हावळ में दे। कह्यो, रे बेटा, घणो लायो? के घणो तो कोटवाल घणा दिन होया है जको गबा गब करतो ने, और वो मने पकड़े यूं, उणने घर रे मों हो जको धन रिश्वत ले लेन मेलियो जको हैंग ले आयो, हमें होश मत कर। माँ कह्यो, वाह रे लाल वाह, वाह रे बेटा वाह, थे मारो दूध तो कोनी लजायो। मैं थने कह्यो जको जको काम कियो भाई, धन्यवाद है। और माँ अने जको मोर थापोटिया है, अन कह्यो, माँ तू मार तो देख। अब वो कोतवाल आई, अन राजा रे कने शिकायत करी, अन अणु धके कहूँ है जको आइडियो बणे, मने तू समाचार लान देजे रा, नी जोणी भले कोई मैं जको अठे हूतो रहूँ, मने कोई धर दबोची। और वा उण जुआरी री माँ बाजार में गई, थोड़ी देर जो वो कोतवाल है जको आपरे घरे आयो। कियो राजा दरबार में गयो, राजा तो बुलाया कोनी। राजा देखन कह्यो, कोतवाल साहब अठे कीर फिरो, सोर ने पकड़ो। उण देखियो, अरे मने कह्यो कि बुलाया न बुलाया कण? हैं? चलो राजा मने कईं कह्यो होई, कईं कोनी, आपे जाओ पासा घरां में, थोड़ी देर रोटी वोटी जीमन आवरा। घरे आयो, घरआली स्त्री कह्यो, थे आया रा, वाह रे वाह, मारे तो आज पेट रे में पाणी पाणी। कोतवाल आपरी स्त्री ने कह्यो, पाणी पाणी पेट में होयो कीकर? कीकर कहूँ, आ तो थे हमासार मेल दिया ना, अपनो धन सुरक्षित रह गयो। और थोने जको उण देखियो भाई कणी गवाह दीनी है, छूट गयो। थोरी गवाह कण दीनी, थोने कण छोड़िया? अरे तो मने पकड़िया कण? हैं? मने पकड़ियो कण? तो थोने राजा पकड़िया न कहे नी रिश्वत में। कह्यो कण? के अठे आयो हमार कोई, अंगूठी थोरी बताई। पसे? पसे कहूँ अपने घरे धन हो जको मैं हैंग दे दियो, हैंग दे दियो। अब गलती तो उण जुआरी री खुद री, घरआली स्त्री री गलती ही कोनी, क्योंकि उण घरआली स्त्री ने तो वो मीठी बतान पसे धन लेन गयो है, जो थोड़े लेन गयो। और वो ऊबो ऊबो धूजे रे, आ तो है जको गड़बड़ हो गयो। कीकर? कीकर को मीठी तो मैं थने कहूँ को, अपनो धन होई कोनी, वो रहणो होई कोनी। कोई ठग हो जको ठगन लेन आयो, अन अपने घरूं धन हैंग लेन गयो। अब है जको बा कोतवाली स्त्री दावों ले रोवे, कोतवाली है जको छाती रे मो धीको ले। हमें करो को, नी तो घर रा नी घाट रा, ऊबा बटकू बाट रा, नी तो राजा ने कह जेड़ा, हाथे कर दिया कोमड़ा, देवे किणने दोष, खोजी जी री पालड़ी न कोंदा लीना खोस। भाड़ कीनी भायाली कर कुटुम से रोस, हाथे कीना कोमड़ा देवे किणने दोष। पिवजी आया परदेसू राख्यो मन में रोस, हाथे कीना कोमड़ा देवे किणने दोष। अब हाथे करन काम कर लिया, पर अब अठे बैठो कईं वे। जान राजा ने को तो खरी, राजा होमे उल्टो दोष दे, थे सोर ने पकड़ियो कुण? ए सोर तो मने ठगन गयो परो। और कोतवाल जान राजा रे आगे कूक्यो, रे महाराज, महाराज, फरियाद। राजा कह रो होयो कईं? के महाराज वो न मती, सोर है जको मने ठग लियो। कीकर? कीकर कहूँ मारे घरे कोई धन संपत्ति जकी हैंग ले लियो। राजा कह रो बेटे रे बापो मूर्खो, थे मारे अठे दरबार में इतनी लाखों लाखों रुपया थोने पगार दो, थे पगार खावन मारो काम नी कर सक्या, और सोर तो थोने ही लूटन गयो रो। वो न मती वो भेदी है जको अपने दरबार रे मोय है। भेदियो दरबार रे मोय है, वो भेद दे, अन हाथों हाथ जको ही बीड़ो उठावे सोर ने पकड़ने रो, और उणने ही सोर ठगन जातो रे। सोर है जको उणने ही घरे सोरी करे, अन सोरी करे कड़ी ठा ई नी पड़े, बोने देखते देखते आंखों में थूकन, आंखों में काजल सुरावे जो धन सुरा ले जावे। राजा कहे, आ तो बहुत बड़ी नाकामी है। अब है जको उण सोर ने पकड़ने रे वास्ते ओ बीड़ो मैं उठाऊं और मैं पकड़ूं उण सोर ने। अब सोर कईं हालत हुई बसे ही नी। राजा है जको बीड़ो उठायो है, अन बा जुआरी री माँ घरे जान आपरे बेटे ने कह्यो, बेटा, कह्यो, अब राजा ओ बीड़ो उठायो, राजा छोड़े नी, थने पकड़ ले। कह्यो, माँ, थू थारे सैन री नींद सो जा, थू थारे कोई बात रो होश कर मती। राजा अठे जको मने पकड़ने वास्ते आई तो थोड़ो टेम ही लागी, थू थारे होश मत कर। अर अण लड़के कहूँ कीनो, कई है जको जड़ी बूटियां लीनी, अन मालिश रो हेमोन लियो, और हेमोन मालिश रो परो लेन एक दिन आडो परो पाड़ मालिश कराओ, मालिश कराओ, मालिश कराओ, करतो करतो दे राजा रे दरबार में। राजा बारे ऊबा काया ओड़ा घोड़ा रे माथे दौड़ दौड़, सोर तन तीन होया फिरे, सोर पकड़ायो नी। अन राजा रो पूरो शरीर जोज रो। और अण कह्यो, मारा मालिश कराओ, मालिश कराओ। राजा कह्यो, केड़ी मालिश करावे, कोई शरीर री करो। कईं है? कह्यो, कई प्रकार री जड़ी बूटियों तेल है, एक बार मालिश करा दो तो आदमी रो शरीर इतो कंवळो हो जावे, तो वो कठे लड़ाई झगड़े में जको हारे कोनी, इतनी फुर्ती है जको मो स्फूर्ति आ जावे। राजा कह्यो, रे बेटे रे बाप, घोड़े रे माथे दौड़तो दन तीन होया है, तू मारे मालिश करे कनी, मैं कायो कंक ओड़ो हूँ, सोर मने पकड़ायो कोनी। कह्यो, महाराज कर ले। अब राजा रे मालिश करे जणो कने तो कोई हा कोनी। वो मालिश करने वालो एक ही हो जुआरी, जा परो कई जड़ी बूटियों लीनी और राजा रे शरीर रे माथे मालिश करनी शुरू करी। मालिश करते करते राजा तो खासा है जको काया अन कंक ओड़ा। अन राजा रे मालिश करी, राजा ने जान अच्छी नींद आई। नींद राजा है जको मालिश करावे, जणो आपरे गळे में कोई हार है, मोतियों री माळा है, माथे रो मुकुट है, साइड रे मूं मेल्यो। राजा ने बराबर ऊंग आई और अणे जको बो राजा रो आपरो मुकुट लियो। राजा रो ले लियो मुकुट, राजा रे गळे वाली बे माळाओं बेशकीमती ले परी और अलबारी होन होळे क बारे कूदन लेन गयो परो। वो लेन गयो परो, माँ ने कह्यो, माँ, ए लो, और राजा रो मुकुट लेन आयो। हमें राजा हूँ मोटो तो कोई सोर पकड़ने वालो नगरी में है कोनी। अब आपां पकड़ने वालो भळे न कोणी नी है। तू थारे जलसा कर, घर रे मों कोई बात री कमी नी। मैं जको कठूं ठगाई हुरू करी है, जको मारे धके आयो जके नी मैं ठगतो गयो। अब राजा हूँ मोटो तो कोई अठे है ही नी। एन उण बेटे रा मोर थापोटिया, वाह रे बेटा, वाह रे बेटा वाह, थे वाकई में मारो है जको दूध नी लजायो। एन थे मारे दूध रो वाकई में आज कर्ज चुका दियो। माँ यो धन्यवाद देन बेटे रो ओ यो सोड़ो होयो। दन उगो एन राजा जागा 5-1 बजे एन उठे मालिश करने वालो कहूँ, उठे तो राजा रो बे मुकुट ही कोनी। एन राजा झट दे तोणी बैठा होया। राणी ने कह्यो, राणी, मारो मुकुट हावळ मेल्यो थे? के नहीं महाराज, मैं तो आपरे कमरे में कोई आपरे मालिश करे, मैं देखियो भाई राजा रे आराम में भंग क्यों करो? एन भंग मत दो। सैनिक कहे थे? के मैं ही के वास्ते हूँ, मैं तो अठे आया कोनी। राजा कहे रे बात तो हमें किणी कह जड़ी कोरी यार, हैं? कह जड़ी कोरी यार। तो ये होयो कीकर? कीकर को मारो आप मुकुट लेने गया। अब राणी ने कह्यो, थे किणी बात मत करजो, जे बात अठे दरबार में गी परी तो मारो हड़को लाग जाई और मने राजा कोनी को माने। इण वास्ते बात घर री घर में ही राखो। एन सोरटे ने पकड़नो कीकर रियो, मन रे मों विचार देखे रे, हमें तो बीजो कोई इलाज नी है। अब राजा री गुरु रेवे, राजा आपरे होळे गुरु महाराज ने जान बात करी, केड़ी भी बात वो गुरु महाराज ने बात करो तो कईं नी। के गुरु महाराज एड़ो एड़ो सोर है, मने हूँ सूको है कोनी। अबे जको नी तो मैं नी कह जड़ो हूँ, नी मैं कनी हुणाव जड़ो। जणो राजा ने कह्यो, गुरु महाराज कह्यो, राजन, ओ सोर है जको इयो नी पकड़ावे तो पकड़ने री कला भी घणी है। पण वो थे थोरे जको थोरो हावसेत नौकर साकर राखो, एन सोर कदी न कदी मारे जाल में आई तो मैं पकड़न थोरे दरबार में पेश जरूर करूँ। वा भाई, एक दिन महाराज कोई सत्संग करता न वो सोर है जको नगरी में आपरे हादा कपड़ा पहरोड़ा निकलियो न वे घणा हारा भीड़ेर में ऊबा देखिया, सोरटे देखियो रे, जुआरी देखियो, ए इता भेळा होड़ा न क्यों ऊबा? उठे जान ऊबो रियो, भेळो जका बे हुणने वाला श्रोतागण हा नी, पर भेळो ऊबो रियो। महाराज है जको वक्ता बण्योड़ा न सत्संग करे। महाराज कह्यो, भाई, हैंग हेठा बह जाओ, सब हेठा बह जाओ, मनुष्य जन्म अनमोल है। और एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनियाद, तुलसी संगत संत री पछे कटे करोड़ अपराध। इण दुनिया रे मों ओ मनुष्य जन्म है जको बार बार नी मिले। और इण दुनिया रे मों कोई मिनख रो बुरो मत करो, मिनख री हाय मत लीजो, क्योंकि आप अगर कोई मिनख री हाय ले हो तो आपरो कदी भलो नी हो सके। इण वास्ते देखो, आप आगले ने तो दो शब्द कहना चाहो और आप खुद तो हुणने रो एक शब्द भी नी राखो, और अगर दूसरे रो आप बुरो करो तो वो ही बुरो अगर आपरो करे, आपने अगर सहन नी वे तो होमले ने कीकर सहन वे? आपरो अगर उण काम है जको आपने वा सजा मिलने हूँ आपरो पेट बळतो वे तो होमले रा ओंतरा कदी ठाडा रहता? इण वास्ते किणी पेट बाळो मत करो, किणी गरीब री हाय मत लो, किणी दुख मत दो। एन बा जुआरी उण सोर रे काळजे तीर लागा। अब देखो, आप जाणो शब्दों री सोट हैंगों भारी होया करे। उण सोरटे रे काळजे रे मों बाण लागा, एन उणे जको रूं रूं है जको ऊबो हो गयो। थोड़ी देर जो हैंग मिनख आपो आपरे घरे गया, एन अण जाने जको महात्मा रा पग पकड़्या सोरटे। कह्यो महाराज, जिंदगी रे मोय कदी भलो काम कियो कोनी। तो मैं तो सोरी करी, धके आई जके घरे सोरी करी। हाल तक मने पकड़ने वालो कोई मिल्यो कोनी और नी मैं कणी पकड़ में आयो। पर सोरियों घणी करी, सोरियों करण में तो मैं कोई कमी नी राखी। ए महाराज, अब मारी केड़ी गति होई? कह्यो भाई, गति तो मोड़ी होई, और तू सोरी छोड़तो वे तो मारे शरणों में आ। कह्यो महाराज, आज तो मैं सोरी छोड़ देऊं, पर ए मोटी मोटी नगरी में सोरियों करी है नी, जकी हैंग सोरियों आपणी ज कियोड़ी है। राजा रो मुकुट धराधर मैं सोरी कर लेन गयो, पर महाराज, मैं सोरी करनी तो आज छोड़ देऊं, पर राजा है जको मने मारे नी जो। जणो उण महात्मा कह्यो, देख, थारे राजा थारो नाम ही नी ले, तू थारे मारे भेळो भेळो राजा रे दरबार में हाल जा। कह्यो, हाल जाऊं, मैं धन संपत्ति हैंग लेन आऊं तो लेन आऊं। वा पूरी पूरी धन संपत्ति और माँ ने दावजी करन मना, कह्यो, माँ, मने तू गलत रस्ते मत ले जा, और मारो रस्तो सही नी है, मैं सोरियों करन मिनखों रो दिल दुखान मिनखों ने दुख देखन किताक दिन हुक पाऊं। इण वास्ते मैं तो गुरु कर लिया ने मैं तो है जको भगवान री माळा फेरूं, हक री कमाई खाऊं, बेहक री कमाई मैं कदी नी खाऊं। अब धन संपत्ति ले ने आपरी माँ ने हाथे ले राजा रे दरबार में गया। राजा रे दरबार में जान महात्मा कह्यो, राजन, मैं आपरे सोर ने पकड़ लियो। और राजा नीसा उतरिया होण आपरे तखत हूँ, कह्यो, महाराज पकड़ लियो? बिल्कुल, आपरो सोर पकड़ लियो और हमें ऊभो जको आपरो सोर है। कह्यो, कांई बात करो? बात हाची करो सो। और राजा कह्यो, इने गिरफ्तार कर लो और फांसी रे फंदे माथे लटका दो। और अण सोर जुआरी जा परान राजा रा पग है जको काबू काठा पकड़ लिया। उण दरबार रे मों बा नर्तका वा भी खड़ी ही, लखू, और वो कपड़े रो व्यापारी भी हो, नाईजी भी हा, घोड़ों रो व्यापारी भी हो, वो कोतवाल भी हो, कोतवाल री नारी भी ही, वे सब कई लोग उठे बैठा। राजा रा पग झाल्या, कह्यो, महाराज, ए सब सोरियों मैं ही करी और आइंदा हूँ मैं कदी जिंदगी रे मों सोरी नी करूँ और जकी सोरी करी है वो धन संपत्ति हैंग मैं पासो लेन आयो हूँ और जिणो मैं करियो है धन संपत्ति, किणी हानि ठेस पहुंचाई है किणी दिल ने, तो वो धन संपत्ति मैं पासी देणी चाहूँ और जिंदगी रे मों मैं पाप री कमाई अब भेळी नी करूँ। महाराज, मने जको आप माफ करो, आपरे हृदय में कुछ दया है तो मने माफ कर दो। राजा रो मन बदलियो। राजा कह्यो, रे शरणों में आयो रो, एने पूरो धन पासो दे। आपे तो इने पकड़ने में नाकाम रिया, आपे तो पकड़ नी सक्या और खुद शरणों में आयो है, तो इने जको शरणागत ने आ जिंदगी दे दो, इने मारो मती। राजा बैठो कर, राजा उणने गळे लगायो, भाई देख, थने जको बहुत बहुत धन्यवाद दूं, वाकई में सोरी ऐसी करी है कि नी है जको थू पकड़ में नी आयो। अब राजा जितो वो धन संपत्ति ही नी, किणी किणी सीनूड़ी जको री हैंगों री पाछी दिराई। और नाई जी कह्यो, भाई, म्हारे तो हजामत करी है, इतो बड़ो आदमी, इतनी बड़ी सोरियों करने वालो, म्हारे तो हजामत हो जियो जको मैं तो रुपयो लूं कोनी, किणी हानि हुई जको रा पया पासा दे दो। राजा सब रा पया पासा दिराया और सोर ने और उण जुआरी ने उण दिन हूँ है जको आप जाणो उण नगरी रे मों सबों ईमानदार व्यक्ति घोषित कियो। राजा कह्यो, म्हारे दरबार में मैं के थने बढ़िया है जको एक पद दूं। राजा ने कह्यो, महाराज, म्हारे कोई प्रकार रो पद नी चाहिए, और पद भ्रष्ट तो आदमी थोरा कोतवाल न हा जणो ते ठगीजिया। जको भी आदमी ठगीजियो, जको आदमी मिनख री गुण पहचाण नी किया। अगर म्हारा गुण पहचाण किया वेता तो बे जको ठगीजता नी। म्हारे गुणों ने पहचाण्या के तो महात्मा के आप, इण वास्ते बाकी है जको म्हारा गुणों ने कणी पहचाण्या नी। और आ बात करने हूँ राजा आपरा भ्रष्ट मंत्री है जको ने हैंगों ने चेंज कर दिया। एन उण दिन है जको ने नगरी रे मों बहुत ही बड़ो विद्वान घोषित कियो। एन उण दिन है जको ने सोरी जारी सब छोड़ दी। मान बैठो, भगवान रो ईश्वर रो नाम ले और आपरे मेहनत करन कमान खावे, एन लोगों ने उण दिन सतावणा छोड़ दिया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, आपने वीडियो बढ़िया लागो वेला। अगर बात अच्छी लागी वे, वीडियो आपने दा आयो वे, तो वीडियो ने लाइक जरूर कर देजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पासा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। दोस्तों, आपरो इण वीडियो में नाम भले ही नी लियो वे, लेकिन आपरा हर एक कमेंट म्हारे वास्ते महत्वपूर्ण है और मैं आपरा हर एक कमेंट पढ़िया करूं और जहां तक हो सके टाइम वे तो मैं हर एक कमेंट रो रिप्लाई भी दिया करूं। दोस्तों, आप यूं ही आपरा प्यार भरा कमेंट करता रहो, आपरो प्रेम प्यार बरसाता रहो और ज्यादा हूँ ज्यादा लोगों तक वीडियो शेयर करता रहो, ताकि मैं नई नई बात, अच्छी अच्छी बात आप तक पुगाने की कोशिश करूँ। तो आप सबने हरिओम, जय महादेव जी री, जय श्री कृष्ण।